घोटकी मोमल जी माड़ी में सिंधी अदबी संगत शाख माथेलो मोमल जी माड़ी पारां सिंध जे क़ौमी रागी सरमा सिंधी जी 57वीं वर्सी सिंधी ॿोली जे नाले वारे अदीब ऐं शाइर अब्दुल हय्यूब भुट्टो जी सदारत में मल्हाई वई, जंहिंमें शरीक शाइरनि, दानिशवरनि ऐं अदीबनि अब्दुल हय्यूब भुट्टो, अली हसन मंगी, यूनिस भुट्टो, मीर हसन ककड़ो, मोहम्मद यूसुफ भुट्टो, अब्दुल वहीद शेख, इनायत अली शाह, अब्दुल करीम भुट्टो, आसिफ अली बुरड़ो, रज़ाउल्ला भुट्टो, खुदा बख्श बुरड़ो, इमामुद्दीन भुट्टो ऐं ॿियनि सिंध जे क़ौमी रागी सरमद सिंधी खे ख़ूबसूरत लफ़्ज़नि जी भेटा पेश कंदे चयो त सरमद सिंधी पंहिंजी धरती ऐं ॿोली सां बेहद मोहब्बत कंदो हो, जंहिं पंहिंजे मधुर आवाज़ में सिंधी क़ौमी गीत झुंगारे हमेशह लाइ अमर थी वियो। सिंधी क़ौम अॼु बि कोयल जहिड़े मिठड़े आवाज़ जे रागी सरमद सिंधी खे ॿिजल जे नाले सां यादि करे थी। हुन जे चयल गीतनि में अमन, मोहब्बत, प्रीत, तसुफ़ ऐं सूफ़ीज़म जो पैगाम समायल आहे। हुन वधीक चयो त सरमद सिंधी सिंध जे कुंड कुर्छ वञी क़ौमी गीतनि ज़रिए सिंधी क़ौम खे सुजाॻ करण सां गॾु उन्हनि में इल्मी, अदबी, समाजी ऐं क़ौमी शऊर पैदा कयो। इहो सिंधी राग ऐं शाइरी में वॾी महारत रखंदो हो। सरमद सिंधी जे प्यारे आवाज़ जी सिंधी क़ौम मदा आहे। राग जो राणो सरमद सिंधी हिन वक़्तु बि असां वटि पंहिंजी ॻायल क़ौमी गीतनि ज़रिए ज़िंदा आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।